मित्रों, डिप्लोमेसी की दुनिया भी बड़ी अजीब है। कभी कभी आपको लगता होगा कि ये इतनी सिंपल और स्ट्रेट फॉरवर्ड है कि जैसे दो मुल्कों के सफारतकार आपस में मिले, मुख्तलिफ इश्यूज़ पे डिस्कशंस की और उस डिस्कशन का जो हासिल था, जो बॉटम लाइन थी, वो इन्होंने वापस जाकर अपने मुल्क की लीडरशिप को कन्वे कर दी। लेकिन हमेशा डिप्लोमेसी इतनी स्ट्रेट फॉरवर्ड नहीं होती, कभी कभी ये बहुत ज़्यादा कॉम्प्लिकेटेड भी होती है। अक्सर औकात ऐसा होता है कि जब अगर डिप्लोमेट्स को ये ख़तरा हो कि जी अगर हम ये बात अपने काउंटर पार्ट्स के साथ, दूसरे मुल्क के जो डिप्लोमेट्स उनके साथ शेयर करेंगे तो बायलैटरल टाइज जो है हमारे वो ख़राब होंगे, लेकिन फिर मैसेज कन्वे करना भी ज़रूरी होता है। तो इसके लिए फिर वो अपने मुल्क के मीडिया को इस्तेमाल कर रहे होते हैं। मीडिया को कोई ख़ास मुद्दा ऐसा दे देते हैं जिसके अंदर फिर आपको उस मुल्क का नैरेटिव नज़र आ रहा होता है कि वो मुल्क दूसरे मुल्क को कहना क्या चाहता है असल में। पिछले दिनों इंडियन मीडिया के अंदर भी कुछ यही सूरत हाल हमें नज़र आई। चाइना का जो वॉरशिप्स वहाँ पर पहुँचे हुए हैं बांग्लादेश के अंदर। अब ऑफिशियली तो इंडिया ने कुछ कन्वे नहीं किया इस सूरत हाल पे बांग्लादेश को, लेकिन अपने मीडिया के ज़रिए ज़रूर उन्होंने एक मैसेज भिजवाया है इंडियन डिप्लोमेट्स ने बांग्लादेशी डिप्लोमेट्स को कि हमें ये चीज़ बिल्कुल पसंद नहीं आई। इस पे हमने कल बात की थी। द हिंदू जो इंडिया का न्यूज़ आउटलेट है उसकी रिपोर्ट के हवाले से भी बात की थी कि इंडिया के अंदर कंसर्न जाहिर किया जा रहा है इससे डेवलपमेंट को लेकर, और इंडियंस बिल्कुल भी खुश नहीं है। चाइना को यहाँ पर बे ऑफ बंगाल में देखकर, ख़ासतौर पर उनकी नेवी को यहाँ पर देखकर वो बिल्कुल भी खुश नहीं है। इसीलिए उन्होंने अपने मीडिया के ज़रिए एक तरह का प्रोटेस्ट आप कह सकते हैं कि लॉन्च किया है बांग्लादेशी डिप्लोमेट्स के सामने। अब चाइना ने इस चीज़ को नोटिस किया है और चाइनीज़ ने ठीक ठाक क्लास ली है इंडियन मीडिया की, और उन्होंने इस पर एतराज़ जाहिर किया है कि ये जो कुछ भी हो रहा है इससे इंडिया की वही पुरानी जो मेंटालिटी है कि जी इंटरफेयर करना है दूसरे मुल्कों की डिप्लोमेसी के अंदर, वो जाहिर हो रही है। ग्लोबल टाइम्स जो कि चाइना का सरकारी अखबार है, उन्होंने इंडियन मीडिया की इस हरकत पे रिपोर्ट किया है कि इंडियाज़ ज़ीरो सम मेंटालिटी एक्सपोज्ड व्हेन मीडिया कॉशियस अबाउट चाइनीज़ नेवल फ्लीट्स विजिट टू बांग्लादेश। ये चीज़ चाइनीज़ ने नोट की है कि हम अगर यहाँ पर आए हैं तो हम तो एक गुडविल के तौर पर हमारे जहाज़ वहाँ पर गए, दोस्ताना विजिट थी ये, और होती रहती हैं ये मुख्तलिफ मुल्कों की नेवीज़ के दरमियान या फोर्सेस के दरमियान होती रहती हैं। बायलैटरल टाइज को डीप करने के लिए ऑफिशियल्स ऐसे भी मिलते रहते हैं, मतलब कोई चीज़ एजेंडा पे अगर ना भी हो तो दोस्ताना विजिट्स भी होते रहते हैं टाइज को डीप करने के हवाले से। लेकिन इंडियन मीडिया ने जिस तरह की रिपोर्टिंग की है, चाइनीज़ कह रहे हैं, वो बिल्कुल भी मुनासिब नहीं है। उन्होंने कहा कि द इंडियन मीडिया जीरो सम मेंटालिटी एंड देयर सस्पिशन of China's normal military exchanges with South Asian countries have been exposed. Chinese experts said as several India media adopted a wary tone in their coverage of a Chinese naval fleet's visit to Bangladesh. Chinese naval training ship Qi Jigyuang and amphibious dock landing ship Jingangshan arrived at Bangladesh's southern Chittagong seaport Saturday, kicking off a 3-day visit. और फिर इसमें वो मुख्तलिफ इंडियन न्यूज़ आउटलेट्स का हवाला देते हुए कह रहे हैं कि उन्होंने हमारे बारे में क्या क्या चीज़ें रिपोर्ट की हैं। उन्होंने कहा कि इंडियन मीडिया आउटलेट द हिंदू लिंक्ड द चाइनीज फ्लीट्स विजिट टू बांग्लादेश with the construction at the Chittagong seaport and alleged the facility had earlier attracted attention as it has the potential to host submarines and warships. और फिर वो कंप्लेन लगाते हुए कहते हैं कि इंडियन मीडिया स्पेकुलेशन and the very attitude toward normal military exchanges between China and Bangladesh reveal a zero-sum mentality in how India views China's cooperation with other South Asian countries. Qian Feng, director of the research department at the National Strategy Institute at Tsinghua University, told the Global Times on Sunday. Qian noted that this mentality stems from India's entrenched belief in treating other South Asian nations as its own backyard. चाइनीज़ कह रहे हैं ये जो कुछ भी हरकतें हैं ना, असल में इंडिया की जानिब से ये जो दूसरे मुल्कों की पॉलिसीज़ के ऊपर नज़र रख रहे हैं कि कौन आ रहा है कौन जा रहा है, ये सारी चीज़ें वो कह रहे हैं कि असल में इंडिया की उस मेंटलिटी को ज़ाहिर कर रही हैं कि यहाँ पर जितने भी मुल्क हैं वो हमारे बैकयार्ड के मुल्क हैं, लिहाजा हम जो बोलें उनको वही करना चाहिए। यानी अभी तक कोई मामलात बदले नहीं है, चाइनीज़ कह रहे हैं। ये उनके एक्सपर्ट्स कह रहे हैं, मेरे अल्फाज नहीं है, उनके एक्सपर्ट्स कह रहे हैं कि ये मेंटलिटी अभी तक चेंज नहीं हुई, वही की वही मेंटलिटी है। दूसरे के घर में झांकना,
کہ دوسرا کیا کر رہا ہے، میرا پڑوسی کیا کر رہا ہے. حالانکہ وہ کہہ رہے ہیں کہ یہ جو ہمارے وہاں پر وارشپس گئے ہیں اس میں ایسی کوئی بات ہے ہی نہیں کہ جس پہ کسی کو چنتا ہونی چاہیے. ہم وہاں پر جا کر کوئی جنگ لڑنے تھوڑی آئے ہوئے ہیں. یہ فرینڈلی ایک ایکسچینج ہے اور یہ ہوتا رہتا ہے مختلف نیویز کے درمیان اور مختلف آفیشلز کے درمیان. یہ وزٹس ہوتی رہتی ہیں، اس میں کوئی ایسی بات نہیں تھی. اچھا، میں چائنا کی جو منسٹری آف نیشنل ڈیفینس ہے ان کے بھی کچھ اسٹیٹمنٹس چھپے ہیں وہاں کے لوکل نیوز آؤٹ لیٹس کے اندر، جو انگلش نیوز آؤٹ لیٹس ہیں ان میں بھی چھپے ہیں، چائنا کے جو دیگر انگلش نیوز آؤٹ لیٹس ہیں. اس کے اندر انہوں نے کہا کہ یہ جو وزٹ ہماری ہوئی ہے وہاں پہ، یہ اصل میں ہم نے اس لیے کی ہے کیونکہ یہاں پہ ہم مختلف ایونٹس منعقد کروائیں گے چائنیز اور بنگلہ دیشیوں کے درمیان. ادھر ہی اسی جگہ پہ یہ جو پورٹ ہے نا وہاں پر ہی کچھ ایونٹس منعقد ہوں گے، اور اس کے علاوہ لوکل جو لوگ ہیں وہاں پر ان کے ساتھ بھی کچھ ایکسچینجز ہوں گی. اس کا آئیڈیا چائنیز کہہ رہے ہیں کہ یہ ہے کہ ہم پیپل ٹو پیپل کانٹیکٹس کو بھی ڈیولپ کرنا چاہتے ہیں اور ہمارے آفیشلز کے درمیان بھی جو ریلیشنز ہیں ان کو بھی ڈیولپ کرنا چاہتے ہیں. تو یہ ایز سچ کوئی ملٹری کا آپ نہیں کہہ سکتے کہ ملٹری مقاصد کے لیے یہ ساری چیزیں ہو رہی ہیں. اٹس ناٹ لائک دیٹ. اور انڈیا کے خلاف تو بالکل بھی نہیں ہے یہ والی ایکسرسائز، انڈیا کے خلاف بالکل بھی نہیں. وہ اصل میں ازیوم کر رہے ہیں، انڈین ایکسپرٹس ازیوم کر رہے ہیں کہ یہ ہماری وجہ سے آئے ہوئے ہیں، یہ ہمارے لیے کوئی شریعنتر بن رہا ہے، یہ ہماری وجہ سے کچھ یہاں پر گڑبڑ ہو رہی ہے، لیکن ایسا کچھ بھی نہیں ہے. اچھا، دا ہندو کے علاوہ ایک اور انڈیا کا بڑا آن لائن پورٹل ہے ڈیفینس کے حوالے سے، defense.in. ان کو بھی کوٹ کیا ہے گلوبل ٹائمز والوں نے، اور ان کو بھی کوٹ کرتے ہوئے انہوں نے لکھا ہے کہ دی وزٹ ہائی لائٹس دی کمپلیکس جیو پولیٹیکل لینڈسکیپ ان ساؤتھ ایشیا with Bangladesh balancing its relationship with both China and India, while the interim government's foreign policy direction remains to be fully defined. This visit suggests a continuation of the close ties between China and Bangladesh. یہ انڈین ایکسپرٹس مانتے ہیں، اس پورٹل کے اوپر جو انڈین ایکسپرٹس ہیں وہ ایسا مانتے ہیں کہ یہ جو وزٹس ہو رہی ہیں یہ صاف طور پر ظاہر کر رہی ہیں کہ شیخ حسینہ کی سرکار جانے کے بعد مزید جو ٹائز ہیں چائنیز اور بنگلہ دیش کی فورسز کے درمیان وہ ڈیپ ہوئے ہیں. اس پہ بھی چائنیز نے کہا ہے کہ انڈیا کو اپتی نہیں ہونی چاہیے، انڈین ایکسپرٹس کو اپتی نہیں ہونی چاہیے، کیونکہ یہ ان کے خلاف نہیں ہو رہی چیزیں، لہذا ان کو اس میں بلا وجہ کی انٹرفیرنس نہیں کرنی چاہیے. اچھا، یہ جو میں نے بات کی کہ چائنیز ایکسپرٹس مانتے ہیں کہ انڈیا نظر رکھ کے بیٹھا ہوا ہے بنگلہ دیش کی اندرونی جو معاملات ہیں اور بنگلہ دیش کی ڈیفنس پالیسی ہے اس کے اوپر نظر رکھ کے بیٹھے ہوئے ہیں. اس حوالے سے ایک بڑے چائنیز ایکسپرٹ ہیں کیان فینگ، جو کہ نیشنل اسٹریٹجی انسٹیٹیوٹ کے اندر ایک اعلیٰ عہدے پہ فائز ہیں، ان کو کوٹ کرتے ہوئے انہوں نے لکھا ہے کہ کوان سیڈ that India has been keeping a close watch on Bangladesh's policy towards China after the interim government took over, and the visit of the training fleet signals that Dhaka's pragmatic cooperation with China in not only military areas but also in various fields will remain unchanged, as the two countries share profound ties of collaboration and both bear goodwill in pushing forward ties. تو وہ کہہ رہے ہیں ہمیں پتہ یہ انڈینز دیکھ رہے ہیں ان ساری چیزوں کو، لیکن وہ کہہ رہے ہیں کہ اس سے ان کو کنسرن ہونا نہیں چاہیے سچ، بیکاز ان کو کنسرن تب ہونا چاہیے جب کوئی چیز اینٹی انڈیا ہو، یہاں پر کوئی ایسی چیز ہو رہی ہو چائنا اور بنگلہ دیش کی جانب سے جو کہ انڈیا کے خلاف ہو، تو پھر آپ کہہ سکتے ہیں کہ جی انڈینز یہاں پر کنسرنس کا اظہار کر رہے ہیں یا انڈینز کو یہاں پر ڈر لگ رہا ہے. لیکن یہ کہہ رہے ہیں ایسا نہیں ہے، یہ بائیلیٹرل معاملات ہیں، بائیلیٹرل ملٹری کے معاملات ہیں، اس میں انڈیا کو اس طرح سے گھبرانے کی ضرورت نہیں ہے، اور انڈین میڈیا کو تو پروپیگنڈا کرنے کی بالکل بھی ضرورت نہیں ہے.